छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। राजधानी म कांग्रेस के 135वां स्थापना दिवस म अखिल भारतीय कांग्रेस कमेटी द्वारा लेहे गए निर्णय अनुसार भारत बचाओ संविधान बचाओ ल लेके फ्लैग मार्च निकाले गइस। रैली के अगुवाई प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष मोहन मरकाम करिस। भाटापारा म घटना के शिकायत ऊपर पुलिस कार्रवाई नइ होए के बात कहत हुए भाटापारा विधायक थाना म धरना देहे कार्यकर्ता मन संग निकलिस। पुलिस अधिकारी संग सामना होइस त विधायक थाना प्रभारी ल दिहिस धमकी, कहिस नौकरी करना हे त ढंग ले करव, नहीं त आ जावा राजनीतिक मैदान म। राज्य सरकार सेवा संवर्ग के परीक्षाधीन उप पुलिस अधीक्षक मन ल अलग-अलग जिला के देहे गई जिम्मेदारी। गृह विभाग ले जारी आदेश म 23 नवा डीएसपी मन ल मिलिस नियुक्ति। राजनांदगांव के रामपुर निवासी फिल्मी कलाकार नत्थू दादा के होइस निधन। नत्थू दादा ह फिल्म मेरा नाम जोकर म पहली बार जोकर के रोल अदा करे रहिस हे। वो छत्तीसगढ़ के जाने माने बौना कलाकार रहिस हे। नत्थू दादा के निधन ले पूरा फिल्म क्षेत्र के लोगन स्तब्ध हे। अभी पड़त हे बछर के सबले कम तापमान। नवा बछर म अउ पड़ सकत हे जमके जाड़। बिहनिया 5 बजे पेंड्रा म 4, अंबिकापुर म 6, त राजधानी रायपुर म 11 डिग्री सेल्सियस तापमान करे गइस दर्ज। कटघोरा के तुमान म पत्नी बर अइसन दीवानगी देखे ल मिलिस, जेकर क्षेत्र म जमके होवत हे चर्चा। नाराज होके मायके गए पत्नी ल मनाए बर पति अपन हाथ के चार अंगठी ल काट के पत्नी ल भेजिस गिफ्ट। राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के शुभारंभ मौका म मुख्यमंत्री लिहिस संकल्प, कहिस दंतेवाड़ा जिला ल गरीबी रेखा ले ऊपर लाके ओला राष्ट्रीय औसत तक पहुंचाए जाही, जेमा पूर्व आईएएस अउ भाजपा नेता ओपी चौधरी सीएम ल पत्र लिख के संकल्प बर धन्यवाद दिहिस अउ बीजापुर सुकमा के भी गरीबी दूर करे के करिस आग्रह। मध्य प्रदेश ले शराब के खेप पहुंचे रहिस हे छत्तीसगढ़। रायपुर आबकारी विभाग तड़के बिहनिया दबिश देके करिस जब्त। कवर्धा म अनियंत्रित होके पलटिस तेज रफ्तार पिकअप, एक ही परिवार के 17 लोगन होइस चोटिल, पांच महिला मन ल आइस गंभीर चोट। नारायणपुर म कड़ेनार के जंगल म होइस पुलिस अउ नक्सली मन के बीच मुठभेड़, एक जवान होइस घायल, नारायणपुर एएसपी करिस घटना के पुष्टि। धान खरीदी बंद होए ले बिफरे किसान मन फेर करिस नेशनल हाईवे ला चक्का जाम, कहिस दमन करे वाले ब्रिटिश राज के आइस याद। मुख्यमंत्री भूपेश बघेल छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध फिल्म कलाकार नत्थू दादा के निधन म जताइस दुख। राजनांदगांव जिला के डोंगरगांव विकासखंड ग्राम जंगलपुर के निवासी रहिस नत्थू दादा। कड़ाका के ठंड के वजह ले स्कूल मन के टाइमिंग म होइस बदलाव। अब 8:30 बजे ले लगही स्कूल, 10 जनवरी तक बर आदेश होइस जारी, 30 दिसंबर ले लागू होही आदेश। धमतरी के बाद एक अउ बड़े निगम म कांग्रेस ल मिलिस बहुमत, महापौर बनना होइस पक्का, निर्दलीय पार्षद देही कांग्रेस के साथ। रायपुर म ऑनलाइन ठगी के शिकार होइस एमबीए के छात्रा, खाता ले 50,000 हो गिस पार। कोरबीसोनार के अंग्रेजी शराब दुकान म घुसिस चोर, कैमरा म कैद होइस चोर के नकाबपोश तस्वीर। अकलतरा थाना अंतर्गत ग्राम कोरबीसोनार म अंग्रेजी शराब म बीते रात चोर मन शेड तोड़ के दुकान म धावा बोल दिन अउ अंग्रेजी शराब बड़े मात्रा म पार कर दिन। चोर के पूरा करतूत सीसीटीवी कैमरा म कैद हो गे हे, फेर चोर के नकाबपोश होए के कारण पहचान नइ होए हे। कुछ दिन पहिली चुनाव के रात बलौदा थाना क्षेत्र म ड्राई डे के दिन चोर मन बलौदा भट्ठी ले भारी मात्रा म दारू के चोरी कर दे रहिन। अब मौका है घर बैठे टीवी और स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर में जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी और स्मार्टफोन। त अब बेरा है छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।